पिछले कई दिनों से पड़ रहे कोहरे के कारण पठानकोट में ठंड बढ़ गई थी और लोगों को खांसी जुकाम की शिकायत भी हो रही थी, जिसके चलते आज काफी दिनों बाद धूप निकली, जिससे शहर में रौनक देखने को मिली। वहीं जब इस संबंध में कार्यकारी एसएमओ डॉक्टर सुनील चंद से बात की गई तो उन्होंने कहा कि पिछले 1-2 दिन बारिश होने के कारण अब लोगों को सर्दी जुकाम से राहत मिलेगी। पठानकोट ਵਿੱਚ ਜਿਹੜੀ ਪਿਛਲੇ 1-2 ਦਿਨ ਤੋਂ ਬਾਰਿਸ਼ ਹੋਈ ਹੈਗੀ ਹੈ ਉਹਦੇ ਨਾਲ ਟੈਂਪਰੇਚਰ ਥੋੜਾ ਇੰਪਰੂਵ ਹੋਇਆ ਹੈਗਾ ਤੇ ਜਿਹੜੀ ਓਪੀਡੀ ਸਾਡੀ ਹੈਗੀ ਹੈ ਜਿਹੜੀ ਕਿ ਖਾਂਸੀ ਜ਼ੁਕਾਮ ਦੀ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਆ ਰਹੀ ਸੀਗੀ, ਹੁਣ ਉਹ ਥੋੜੀ ਇੰਪਰੂਵਮੈਂਟ ਹੈਗੀ ਹੈ ਉਹਦੇ 'ਚ ਤੇ ਪੇਸ਼ੈਂਟ ਦੀ ਜਿਹੜੀ ਆਮਦ ਹੈਗੀ ਹੈ ਉਹ ਥੋੜੀ ਘਟੀ ਹੈਗੀ।